رمضان۔ خواتین و حضرات، آپ دیکھ رہے ہیں جامعہ مدینہ النبی سے رمضان المبارک ٹرانسمیشن فیضان رمضان۔ ہم آپ کی خدمت میں حاضر ہیں اور رمضان المبارک اللہ رب العزت کی رحمتوں برکتوں والا مہینہ ہے اور یہ بخشش اور مغفرت کا مہینہ ہے۔ آج ہماری یہ خوش نصیبی ہے کہ اتنے بابرکت لمحات میں ایک نہایت ہی خوبصورت شخصیت حضرت علامہ پیر محمد اسلم رضوی صاحب دامت برکاتہم القدسیہ، خلیفہ مجاز آستانہ عالیہ بیرہ شریف، لیکچرار الکرم انٹرنیشنل انسٹیٹیوٹ بیرہ شریف آج ہمارے درمیان تشریف فرما ہیں اور آپ نے فیضان رمضان ٹرانسمیشن کے لیے خصوصی مہربانی فرمائی اور ہمیں وقت عطا فرمایا۔ تو رمضان المبارک کی ان بابرکت اور نور ساتوں میں ہم آپ سے مستفید ہوں گے اور آپ کی خدمت میں عرضگزار ہیں کہ ایک بندہ مومن کی حیثیت سے ہمیں ماہ رمضان کو کس نظر سے دیکھنا چاہیے، اس پر اپنا ارشاد آپ۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ سب سے پہلے تو میں علامہ پروفیسر جاوید اقبال کھارا صاحب، پرنسپل جامعہ مدینہ النبی، ان کی خدمت میں ہدیہ اسپاس پیش کرتا ہوں کہ انہوں نے فیضان رمضان ٹرانسمیشن میں مجھ فقیر کو مدعو کیا۔ تو جو سوال ہے کہ بندہ مومن کو ماہ رمضان کو کس ارادے سے، کس نیت سے اور کس نظر سے دیکھنا چاہیے، تو اس کی وضاحت کے لیے میں ایک تمہیدی جملہ عرض کرنا چاہوں گا۔ ظرف کی دو قسمیں ہوتی ہیں، ایک ظرف زمان ہوتا ہے اور ایک ظرف مکان ہوتا ہے۔ اگر ظرف زمان کی نسبت اللہ کی طرف، اس کے رسول کی طرف ہو تو اس کو شرف مل جاتا ہے، اور اگر ظرف مکان کی نسبت اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی طرف ہو تو اس کی بزرگی میں اضافہ ہو جاتا ہے۔ اور اس کی ایگزامپل قرآن مقدس میں موجود ہے کہ زمان کی بات کرتے ہوئے اللہ کریم نے ارشاد فرمایا والعصر، مجھے قسم ہے زمانہ محبوب صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی۔ اور اس کی تشریح میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا خیر القرون قرنی ثم الذین یلونہم ثم الذین یلونہم، سب سے بہترین زمانہ میرا زمانہ ہے اور پھر جو اس سے ملا ہوا زمانہ ہے اور پھر جو اس سے ملا ہوا زمانہ ہے۔ اسی طرح مکان کی بات کرتے ہوئے اللہ کریم نے ارشاد فرمایا لا اقسم بہذا البلد وانت حل بہذا البلد، کہ محبوب میں اس شہر مکہ کی قسم اٹھاتا ہوں، اور اس کی قسم اٹھانے کی وجہ یہ ہے کہ آپ اس کی گلیوں میں خرام ناز کرتے ہوئے ہمیں نظر آتے ہیں۔ تو اس کا مطلب یہ ہوا کہ جہاں حضور صلی اللہ علیہ وسلم، جہاں آپ کی ولادت ہوئی، جہاں آپ نے خرام ناز فرمایا، جہاں آپ پلے بڑھے اور جن گلیوں نے آپ صلی اللہ علیہ وسلم کے قدم چومے، تو اللہ کریم نے پورے شہر کی قسم اٹھا دی۔ اسی طرح اب ہم اس حقیقت کی طرف آتے ہیں کہ رمضان کیا ہے۔ تو اس حوالے سے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کا ارشاد گرامی ہے شعبان و شہری و رمضان و شہر اللہ، کہ شعبان یہ میرا مہینہ ہے اور رمضان یہ اللہ کا مہینہ ہے۔ بالکل ایسے ہی جیسے مدینہ طیبہ یہ حضور صلی اللہ علیہ وسلم کی ذات گرامی سے منسوب ہے اور مکہ المکرمہ یہ اللہ کریم کی ذات گرامی سے منسوب ہے کہ وہاں اللہ کریم کا گھر ہے۔ اسی طرح شعبان کی ساعتیں یہ حضور صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ منسوب ہیں، گویا شعبان کی ہر گھڑی یہ نسبت رسولی رکھتی ہے۔ اور شعبان سے پھر رمضان کی طرف سفر، رمضان پورے کا پورا یہ اللہ کریم کی ذات گرامی کے ساتھ نسبت رکھتا ہے۔ تو جس طرح شعبان پورے کا پورا یہ نسبت رسولی رکھتا ہے، ایسے ہی رمضان پورے کا پورا یہ اللہ کریم کی ذات گرامی کے ساتھ نسبت رکھتا ہے۔ تو شعبان سے رمضان کی طرف سفر
ऐसे ही है जैसे कोई बंदा मदीना तैयबा में सरकार दो आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की बरकतें समेटने के बाद सूए हरम रवा दवा हो। तो गोया जैसे ही माह रमज़ान का चांद तुलू होता है तो बंदा माह रमज़ान की घड़ियों में दाखिल हो जाता है। मकान और ज़मान में फ़र्क ये भी है कि मकान ये ज़र्रात के मजमूए से बनता है और ज़मान ये सेकंड के मजमूए से बनता है। सेकंड जमा होते हैं तो मिनट बनते हैं, मिनट जमा होते हैं तो घंटे बनते हैं, घंटे जमा होते हैं तो दिन और रात बनते हैं, और दिन और रात जमा होते हैं तो हफ्ते बनते हैं, और हफ्ते जमा होते हैं तो महीने बनते हैं, और महीने जमा होते हैं तो साल बनते हैं। ये है इसकी ज़र्फ़े ज़मान की वज़ाहत। अब जिस तरह इंसान किसी शहर में मौजूद हो तो उसकी सारी फ़ज़ा उसके इर्द गिर्द होती है। मसलन मदीना तैयबा में है तो मदीना तैयबा की फ़ज़ाएँ उसके इर्द गिर्द होंगी। मक्कातुल मुकर्रमा में है तो उसकी मक्कातुल मुकर्रमा की पुरनूर जो फ़ज़ाएँ हैं वो उसके इर्द गिर्द होंगी। तो इसी तरह जब इंसान शाबान में हो तो उसके इर्द गिर्द जो सेकंड है वो सिर्फ सेकंड अपना ज़मानी तशख़्ख़ुस ही नहीं रखता बल्कि अपने अंदर निस्बत रसूल की बरकत भी रखता है। हर मिनट निस्बत रसूल की बरकत रखता है, हर घंटा निस्बत रसूल की बरकत रखता है, और हर दिन और रात निस्बत रसूल की बरकत रखता है। इसी तरह पूरा महीना निस्बत रसूल की बरकतें रखता है। इसी तरह माह रमज़ान, इसका हर सेकंड, इसका हर मिनट, इसका हर घंटा, इसका हर दिन और इसकी हर रात और इसका हर हफ्ता, ये सारे के सारे जितने ज़ुरूफ हैं, इनकी जितनी तजद्दी की जाए तो हर लिहाज से ये बंदा मोमिन दरमियान में है और उसके इर्द गिर्द नूर के ये हिसाब मौजूद हैं। बस ज़रूरत इस बात की है कि इसको महसूस किया जाए। अहले नज़र कहते हैं कि नज़र बदल जाती है तो नज़ारा बदल जाता है। बस ज़रूरत इस बात की है कि हम अपनी नज़र बदलें, अपने सोच का ज़ाविया बदलें। जब मोहब्बत की नज़र से और मोहब्बत के ज़ाविये से आप इसको देखेंगे तो इसके अंदर आपको बरकतें ही बरकतें नज़र आएंगी। तो बस जो हिजाज़ मुक़द्दस का सफ़र है उसमें चूँकि ऑप्शन मौजूद है कि ये आपकी मर्ज़ी है कि आप पहले जद्दा में उतरते हैं, पहले मक्कातुल मुकर्रमा में हाज़िरी देते हैं और बाद में मदीना तैयबा जाते हैं, या आप मदीना तैयबा के एयरपोर्ट पे उतरते हैं और पहले मदीना तैयबा की बरकतें लूटते हैं और उसके बाद मक्कातुल मुकर्रमा में जाते हैं। तो वहाँ ऑप्शन है। लेकिन ये जो ज़मानी ज़रफ़ है यानी शाबान और रमज़ान का सिलसिला, इसमें अल्लाह करीम ने हमें जो है वो इख्तियार नहीं दिया, ऑप्शन नहीं दिया। ये अल्लाह करीम की कुदरत के तहत और उसकी शान तकवीन के तहत ये तसलसल चलता है। तो पहले शाबान आ जाता है जिसमें हुजूर की बरकतें, सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की निस्बत की बरकतें मौजूद हैं, और उसके बाद फिर माह रमज़ान आ जाता है जिसके अंदर अल्लाह करीम के बेशुमार अनवार बरसते हैं, उसकी अल्लाह करीम की बेशुमार इनायात अपने बंदों पे होती हैं। और इसमें फिर एक बात मुझे याद आ गई कि शाबान में भी एक ख़ास रात बतौर तोहफ़ा अता फरमाई, जिसे शब बरात कहा जाता है, लैलतुल सक़ कहा जाता है, लैलतुल मुबारका कहा जाता है, लैलतुल रहमा कहा जाता है। और माह रमज़ान में भी एक जलीलुल क़द्र रात अता फरमाई जिसको लैलतुल क़द्र कहा जाता है, जिसके बारे में इरशाद फरमाया लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर। ये रात तो एक है लेकिन 1000 महीनों से बेहतर है, तो वो अजर के एतबार से बेहतर है। तो असल में परवरदिगार आलम नवाजना चाहता है, पूरे महीने में नवाजना चाहता है, और जब लैलतुल क़द्र आती है तो उसमें अल्लाह की रहमत अपने जोबन पे होती है। आइए हम अल्लाह की रहमतें लूटने के लिए माह रमज़ान में रोज़े का एहतमाम करें। अगर दिल में अल्लाह की मोहब्बत बैठ जाएगी तो बिल्कुल आपके लिए रमज़ान दुश्वार नहीं होगा, बहुत आसानी से अल्लाह करीम आपको सुरखरू फरमा देगा। ख़वातीन हज़रात, यहाँ पर हम लेते हैं एक ब्रेक, हमारे साथ रहिए।